انسان کو شروع دن سے سکھایا جاتا ہے کہ یہ کرو تم کامیاب ہوگے، ڈاکٹر بن جاؤ گے تم اچھی زندگی گزارو گے، یہ عہدہ پالو گے تم مکمل ہو جاؤ گے۔ یہ ہماری زبان ہے، ہم نے ناکاملیت کی زبان سیکھی ہے۔ ہم کچھ کر کے پورا ہونا چاہتے ہیں، مگر آپ کو پتہ نہیں چلتا کہ جب آپ اپنے بچوں کو کچھ کر لو کی نصیحتیں کر رہے ہوتے ہو، تو جو آپ دینا چاہتے ہو وہ اس کے مقابلے میں کچھ بھی نہیں ہے جو آلریڈی ان کے پاس ہے۔ وہ بچہ جو اپنے آپ میں مکمل ہے، جو ہونے میں اپنی ہستی میں مکمل ہے، جسے غریب گھر میں ہونے کے باوجود کبھی یہ خیال نہیں آتا کہ غریبی کوئی اس کی پرسنل کمی ہے جس کو پورا کر کے ہی وہ کامل ہوگا، جسے امیر گھر میں یہ خوف اپنا اسیر نہیں رکھتا کہ اسے اپنا سٹیٹس قائم رکھنا ہے، اگر اس میں ناکام ہو گیا تو ناکامل ہو جاؤں گا۔ آپ کو پتہ ہے کہ جب آپ بچوں کو اس طرح کی نصیحتیں کرتے ہو تو ان سے کیا چھینتے ہو اور کیا دیتے ہو؟ ان سے تم کاملیت چھینتے ہو اور ناکاملیت کا احساس دیتے ہو، ان سے بھرپوریت چھینتے ہو اور انہیں ادھورا ہونے کا ایسا مرض دیتے ہو جس کا علاج وہ عمر بھر کریں گے مگر کبھی علاج ہو نہ پائے گا۔ وہ بچہ جو اپنا ہر کام بھرپور پورے دل سے، پوری روح سے اور انجوائے کر کے کرتا رہا ہے، تمہاری ان نصیحتوں کے بعد وہ ساری زندگی کام تو کرے گا مگر تشنگی کے درد کے ساتھ، جبری مشقت کے احساس کے ساتھ۔ تم اس کو زیادہ سے زیادہ کیا دے دیتے ہو؟ بس ایک نوکری، ایک دکان، مگر چھینتے کیا ہو؟ اس پر کبھی سوچا؟ تم زندگی چھینتے ہو۔ تمہاری اس ٹریننگ کا نتیجہ ہے کہ وہی بچہ بعد میں زندگی کی ایکٹنگ تو کرے گا مگر زندگی جیے گا کبھی نہیں۔ ماں باپ یہی کہہ رہے ہیں، سکول میں استاد یہی کہہ رہا ہے، مسجد میں مولوی یہی کہہ رہا ہے، ہر جگہ سے انسان کو یہی سننے کو مل رہا ہے، کچھ کر لو۔ کب تک ایسے ہی آدھے ادھورے رہو گے؟ کب تک ایسے ناکام رہو گے؟ کچھ پڑھ لے سے کوئی نوکری ڈھونڈ لے تک یہ سارے فکرے جو بڑے چھوٹوں کو خیر خواہی کے نام پر سکھا رہے ہیں، یہ وہ فکرے ہیں جو اس کو کبھی بھی یہ سوچنے کا موقع ہی نہ دیں گے کہ وہ مکمل ہے، وہ بھرپور ہے، وہ زندگی ہے، اس میں اس کل روح کا جزو ہے جس کل روح کو وہ مسجد مندر میں جا کر خدا کہہ کر پوجتا ہے۔ وہ ناکامل آدھا ادھورا ہو کیسے سکتا ہے؟ مگر نہ ماں باپ سوچتے ہیں، نہ انسان خود کبھی یہ سوچ پاتا ہے۔ وہ ناکامل ہونے کا احساس نہ ملتا، اور اگر اسے بتایا جاتا کہ وہ مکمل ہے، اگر انسان کو سکھایا جاتا کہ وہ کامل ہے، اسے اس ہونے کے لیے کچھ بیرونی عناصر درکار نہیں ہیں، تو سوچو یہ دنیا کیسی ہوتی۔ لوگ کہتے ہیں جی یہی تشنگی کا احساس ہی تو آگے بڑھاتا ہے، مگر نادان یہ نہیں سوچ پاتے کہ جو تشنا ہوگا وہ کیا بھرا ہوا تخلیق کرے گا، جو معذور کر دیا گیا وہ کتنی دوڑے گا۔ یاد رکھنا، اس کائنات کے جو بھی لوگ بڑے کام کر گئے ہیں ان میں کسی نہ کسی واسطے سے یہ احساس ضرور پیدا ہوا ہوگا کہ وہ مکمل ہیں۔ اب چاہے یہ شخص اسٹیفن ہاکنگز جیسا معذور ہی کیوں نہ ہو، وہ بڑے کارنامے سر انجام دے سکتا ہے، وہ لمبی دوڑ سکتا ہے، اتنی لمبی دوڑ کہ صدیاں جن کو ماپتی رہے۔ کچھ تو پالو، خالی نہ رہو، یہ وہ فکرہ ہے جو انسان کو ازلی جہنم میں جلا رہا ہے۔ حتمی صداقت کو پانا ہے
تو ایک چیز سے خبردار ہو جاؤ، ایک چیز کہ کچھ باہر سے ایڈ ہوگا اور تم پورے ہو جاؤ گے۔ یہ ایک خیال تمہاری ساری ہستی کو زہریلا کر دینے کے لیے کافی ہے۔ اس بات کو سمجھو، تم جہاں بھی ہوتے ہو، جس بھی حال میں ہوتے ہو، کامل ہوتے ہو۔ صرف تھاٹس کی دھند کے بغیر دیکھو، تم جہاں بھی جس حال میں ہوگے خود کو کامل محسوس کرو گے۔ انسانوں کے سارے المیوں کا خلاصہ بس یہ ہے کہ انسان جس بھی حال میں ہو، نہ تو پرفیکٹ ہوتا ہے نہ خالی ہوتا ہے۔ مزے کی بات یہ ہے کہ یہ دو ہی حالتیں انلائٹنمنٹ کی حالتیں ہیں کہ یا تو پورے بھر جاؤ، اتنے کہ کچھ اور بھرنے کی گنجائش نہ رہے، یا اتنے خالی ہو جاؤ، اتنے ایمپٹی کہ کسی چیز کے بھرنے کی خواہش نہ رہے۔ پوری طرح بھرا جانا مگر ناممکن ہے، لیکن پوری طرح خالی ہو پانا ممکن ہے۔ انسان پرفیکشن اور ایمپٹینس کے درمیان ہونے کا ہی بس کرب سہ رہا ہے۔ فرق سمجھو، صوفی اور دنیا دار کا فرق کیا ہے؟ تم پرفیکشن اور خالی پن کے بالکل درمیان میں موجود ہو۔ دنیا تمہیں کہتی ہے کہ اس مقام سے پرفیکشن کی طرف جانا ہے، اور صوفی کہتا ہے کہ اس مقام سے ایمپٹینس کی طرف بڑھنا ہے۔ بس یہی فرق ہے صوفی اور دنیا دار کا۔ ہم سب نے یہ تو مان لیا ہے کہ ادھورے ہم ہیں، اب سوچتے یہ ہیں کہ پورے کیسے ہو جائیں۔ سو پورے ہونے کے لیے ہم کیا کرتے ہیں؟ کبھی چیزوں سے خود کو بھرتے ہیں، کبھی نوکریوں سے، کبھی گھروں سے، کبھی گاڑیوں سے، کبھی شہرت سے، کبھی طاقت سے۔ لیکن پتہ یہ چلتا ہے کہ کچھ بھی تو ہوا نہیں۔ سب کچھ کر کے بھی موت کے وقت انسان اسی آدھے ادھورے ہونے کی کیفیت میں رہتا ہے۔ مگر کبھی انسان کو یہ خیال نہیں آتا کہ جس سینٹر میں ہے وہاں سے بھرنے کی طرف جانے کی بجائے خالی ہو جانے کی طرف بھی جایا جا سکتا ہے۔ لیکن انسان فلفلمنٹ کی طرف بھاگتا ہے، بھراؤ کی طرف بھاگتا ہے۔ کبھی سوچنا اپنے بارے میں، تمہاری محبتیں ہیں وہ ادھوری ہیں، تمہارے رشتے ہیں وہ ادھورے ہیں، تمہارا علم ہے وہ ادھورا ہے، تمہاری خواہشیں ہیں وہ ادھوری ہیں، اور تم کسی نہ کسی طرح ان کو بس بھرنا چاہتے ہو۔ لیکن ہزاروں سالوں کی تاریخ گواہ ہے کبھی کوئی بھر کے نہیں رہا۔ اور اس بات کو سمجھو کہ جو جتنی زیادہ چیزوں سے خود کو بھرنے میں کامیاب ہو جاتا ہے، اس کو ہی یہ احساس زیادہ شدت سے ہوتا جاتا ہے کہ بھرا جانا ناممکن ہے۔ امریکی لٹریچر پر تھوڑی سی نظر دوڑائیں، وہاں سب سے معروف ٹرم اس وقت جو آپ کو ملے گی وہ ہے ایمپٹینس، خالی پن۔ امریکی نوجوان نشے میں ڈوب گئے ہیں، اور ایسے ایسے نشے، ایسی ایسی کیفیات طاری کرنے والے نشے کہ مشرقی معاشرے جن کے بارے میں سوچ بھی نہیں سکتے۔ سوچو ایسا کیوں ہو رہا ہے کہ وہ چیزیں جن سے ہم خود کو بھرنے کی کوشش کر رہے ہیں، ان چیزوں سے امریکہ اور مغرب بھر چکا ہے، لیکن خلا ہے کہ بھرتا تو کیا اور ہی بڑھتا جا رہا ہے۔ ان کا علم، تعلیمی ترقی، ان کی معاشی ترقی، ان کی سیاسی سوبرائٹی، ان کی ویلفیئر اسٹیٹ کا تصور، ان کا رہن سہن، ان کا سامان آرائش و زیبائش، ان کی اشیاء تعیش، کسی بھی چیز کو دیکھ لو وہ اپنے عروج پر ہیں۔ مگر کیا وجہ ہے کہ جتنا وہ چیزوں سے خود کو بھرتے جا رہے ہیں، اتنا وہ ایمپٹینس کی اصطلاح کو زیادہ سے زیادہ استعمال کر رہے ہیں۔ اس کی وجہ یہی ہے کہ جوں کوئی بھرتا جاتا ہے تو اس کا یہ علم بھی گہرا ہوتا جاتا ہے کہ بھرا جانا ایک ناممکن کیفیت ہے۔ وجہ اس کی یہ ہے کہ ایک چیز کو بھرنا ہو تو اس کو اسی چیز سے بھرا جا سکتا ہے جیسی خود وہ چیز ہو۔ تم کو بھر تو ایک ہی چیز سکتی ہے، اور وہ ہو تم خود۔
खाली घड़े को कितना भी किसी चीज से भर लो, उसमें गुंजाइश रह ही जाती है। चाहे एक एटम की भी गुंजाइश हो, गुंजाइश होगी जरूर। पुराने जमानों की बात है कि एक सूफी किसी बस्ती में गया। बड़ा पहुंचा हुआ फकीर था। उस बस्ती के नजदीक ही पहाड़ी पर एक चिल्लाकश फकीर रहता था, जिसके गांव में बड़े चर्चे थे। लोग कहते थे कि वो कामिल फकीर है, वो पूरा ही भर गया है। ये जो नया फकीर आया था, इसने चोटी पर मौजूद झोंपड़ी में रह रहे फकीर को पैगाम भिजवाया कि मिलने के लिए आ सकते हो। उस फकीर ने जवाब में एक गिलास पानी का लबालब भरा नीचे भेज दिया, जो इशारा था कि मैं भरा हुआ हूं और मुझ में अब भरने को और कुछ नहीं है। उस फकीर ने मुलाकात की ख्वाहिश का ये जवाब पाया तो उसी शख्स को वही गिलास वापस देकर भेजा, बस इतने से फर्क के साथ कि उस गिलास में एक फूल को तैरा दिया। उस पहाड़ी चोटी वाले फकीर ने जब देखा कि गिलास में फूल तैरा कर भेजा गया है तो वो हिल गया। उसे बात समझ आ गई कि कामिल भरा जाना नामुमकिन है। तुम खुद को किसी भी चीज से कितना भी भर लो, इसमें एक फूल को तैराने की गुंजाइश तो रहेगी ही ना। पूछो अपनी दुनिया के दौलतमंद तरीन लोगों से, क्या वो सिर्फ दौलत ही के मामले में भर गए हैं? पूछो अपने दौर के किसी भी शोबे के आलिम से, क्या वो सिर्फ अपने ही शोबे के इल्म से भर गया है? एक एटम के, एक इलेक्ट्रॉन के किसी एक जुज़ पर सारी जिंदगी रिसर्च करने वाले रिसर्चर से पूछो, क्या वो उस जुज़ के बारे में सारा कुछ जान गया है? पूछो दुनिया के बड़े से बड़े पहलवान से कि क्या जिस्मानी ताकत के उस मकाम को वो पहुंच गया है कि जहां वो कह सके कि ये आखिरी इंसानी हद है। समझो, तुम किसी भी बाहरी चीज से खुद को नहीं भर सकते। भर तो तुमको तुम ही सकता है। घड़े में जितना भी पानी भर लो, उसमें कतरे भर की गुंजाइश तो रहेगी ही। हाँ, मगर उस घड़े को मुकम्मल तौर पर खाली किया जा सकता है, क्योंकि घड़ा खला से बना है, उसे खला भर सकता है। इसलिए फकीर कहता है कि भरना चाहते हो तो खाली होना सीख जाओ। किसी भी चीज से भरने की ख्वाहिश से आजाद हो जाओ, तुम पूरे हो जाओगे। तुम बच्चों को जब सिखाते हो कि ये कर लो वो कर लो, तो उनके साथ यही हादसा होता है कि वो जो खुद से भरे थे, अब उन्होंने दूसरी चीजों से खुद को भरना सीख लिया है। अब वो कभी ना भर सकेंगे, बस भरने के शराब के पीछे उम्र भर दौड़ते रहेंगे। एक जरूरी पॉइंट जो तुमको समझना होगा कि इनलाइटनमेंट को तुम अपनी ख्वाहिश का कोई ऑब्जेक्ट नहीं बना सकते, अपनी डिजायर का कोई पॉइंट नहीं बना सकते। इनलाइटनमेंट एक हालत है जिसमें आप कोई रेजिस्टेंस नहीं करते, जिसमें आप कुछ बदलना नहीं चाहते, जिससे आपके एक्शन और थॉट्स का कोई लेना देना ही नहीं होता। जो कहता है कि मेरी ख्वाहिश है इनलाइटनमेंट, वो कभी इनलाइटन नहीं हो सकता। जो कहता है कि मेरी ख्वाहिश है खुदा को पाना, वो खुदा को नहीं पा सकता। उसकी वजह यह है कि ख्वाहिश में दूसरा लाजिम हो जाता है। एक वो जो ख्वाहिश कर रहा है और एक वो जिसकी ख्वाहिश की जा रही है। खुदा दूसरा नहीं हो सकता। खुदा पहला, दूसरा और आखिरी सब है। उसकी ख्वाहिश कैसे कीजिएगा? खुदा कभी तुम्हारी ख्वाहिश नहीं बन सकता, क्योंकि जो भी चीज तुम्हारी ख्वाहिश का ऑब्जेक्ट बन सकती है, वो फिर तुमसे अलग भी होगी और वो खुद भी कोई चीज होगी। खुदा कोई चीज नहीं है, इनलाइटनमेंट कोई चीज नहीं है, तुम्हारा तुम होना कोई चीज नहीं है। तुम चीज नहीं हो, इसी को पा लेना ही तो इनलाइटनमेंट है। कतरे की रूहानी बेदारी क्या है? कतरे की रूहानी बेदारी ये है कि वो समंदर को अलग समझना छोड़ दे।
तुम्हारी एनलाइटनमेंट भी बेऐन ही यही है कि तुम जिसे तुम कहते हो वो मौजूद ही नहीं है। ला मौजूद इल्लल्लाह, कुछ भी उसके सिवा है ही नहीं। कुछ भी जो उसके सिवा है वो बस तुम्हारा थॉट है। इसको यूं समझने की कोशिश करो, ये तुम्हारा जिस्म है जो ट्रिलियंस ऑफ सेल्स से मिलकर बना है। फर्ज करो इन खुलियों ने भी अपने अपने नाम रखे हुए हैं और वो सोचते भी हैं। अब आप कहते हैं कि ये मैं हूं, लेकिन आप हैं क्या? इन अरबों खरबों खुलियों से मिलकर बने हुए जो खुद भी अपनी अपनी एक शनाख्त लेकर बैठे हैं। उनके नाम हैं, उनकी सोचें हैं, उनकी ख्वाहिशात हैं, सब कुछ हैं और वो आपको पाना चाहते हैं। आप बताइए कैसे पाएंगे वो आपको? वो सारे लेबल जो उन्होंने लपेटे हुए हैं वो सारे लेबल हटा दें, कुछ भी होने की कोशिश छोड़ दें तो वो आप हैं ही। कायनात और खुदा का रिश्ता बिल्कुल यही है। जिसे आप कहते हैं वो आप ना रहे तो एक ही बच रहेगा, ला मौजूद इल्लल्लाह। इस बात को समझो कि आप हर वक्त इनलाइटनमेंट की हालत में हैं, बस ख्वाहिशों की धुंध है जो ऊपर तारी है। इसलिए फकीर कहता है कि रूह की बेदारी चाहिए तो वो जो तुम नहीं हो और सोचते हो कि तुम हो उसको एक एक करके हटाते जाओ। जब वो कुछ भी ना बचे जिसको तुम मानते रहे हो तो जो बच रहेगा वो हो हकीकी तुम। प्याज को छिलका छिलका उतारने के बाद क्या मिलता है? कुछ भी नहीं, सिर्फ एक खला, एक स्पेस, एक खामोशी। अब वो जो खला है उसको क्या कहोगे कि वो कहाँ है? तुम भी प्याज के उस छिलके जैसे हो और इन छिलकों के मिट जाने पर जो बचता है वो कुल का हिस्सा है। उसे अलग कैसे ढूंढोगे, कैसे पाओगे? खला को कहाँ ढूंढोगे? सिफर को कहाँ पाओगे? खामोशी कैसे लफ्जों में समेटोगे? दूसरा रहा कहाँ? कतरा समंदर में गिर गया तो कैसे कहे कि वो कतरा है, और ये कैसे कहे कि वो ऐसा कतरा है जो समंदर का मिलन ढूंढ रहा है? तुम भटकते हो ख्वाहिश की वजह से। कोई भी ख्वाहिश हो भटकाती है। किसी भी ख्वाहिश के पीछे तुम हो तो याद रखना भटक कर ही रहोगे। ख्वाहिश अना का टूल है। अना प्याज की परतों से डील करती है, परतों से मावरा वो किसी चीज को नहीं जानती। ख्वाहिश की नेचर को समझो ना। ख्वाहिश है कल में कुछ होने, कुछ मिलने, कुछ पाने की ख्वाहिश। जब तुम खुदा को भी ख्वाहिश बनाते हो तो कह क्या रहे होते हो? तुम कह रहे होते हो कि तुम तो हो यहां और खुदा है कहीं। ख्वाहिश फासले को लाजिम करती है और फासला चीजों की नेचर को बदल देता है। देखो ना, यहां तुम बैठकर घर को देख रहे हो, 1 लाख 2 लाख मील दूर से इस जमीन को देखो तो एक गोले के सिवा कुछ भी नजर आएगी क्या? आंख वही है, घर वही है, मगर अब आंख वो घर नहीं देख रही बल्कि अरबों घरों की हामिल दुनिया को एक फुटबॉल की तरह देख रही है। ख्वाहिश का तख्लीक करदा फासला हर चीज की नेचर को बदल देता है। ख्वाहिश ही तुम्हारा असल शराब है और यही शराब इंसानों को हमेशा से कंट्रोल करता आया है। कभी तुमने नोट किया कि तुम किसी भी चीज को ख्वाहिश की ऐनक के बगैर नहीं देख सकते? पुराने जमानों की बात है, एक सराय थी पुरानी सी, उसमें 3 अजनबी जमा हुए। बोरियत मिटाने के लिए तीनों गप्पे मारने लगे। एक उनमें नौजवान था, दूसरा अधीड़ उम्र कोई 40-50 साल का और एक 65 साल का बुजुर्ग। नौजवान ने बताया, कल मैं एक ऐसी खूबसूरत लड़की के साथ था कि जिस जैसी हसीन लड़की मैंने जिंदगी में नहीं देखी। उसकी कुर्बत में मैंने वो लज्जत पाई, वो लुत्फ पाया कि तुम लोग सोच भी नहीं सकते। ऐसा सुकून, ऐसी राहत जिसको मैं आज तक कभी नहीं पा सका था और जिसे मैं कभी नहीं भूलूंगा। दूसरा जो अधेड़ उम्र था उसने कहा, छोड़ो भी, बहुत लड़कियां देखी, बहुत औरतें मिली,
मगर मैं तुम्हें बताता हूं कि लुत्फ क्या होता है। कल मैं बादशाह के यहाँ शाही दावत में शरीक था। वहाँ जो खानों की वैरायटियाँ थीं और जो उनमें लज्जत थी, वैसी लज्जत, वैसा सुकून मैंने जिंदगी में आज तक नहीं देखा। अब बूढ़े की बारी थी। उसने कहा, बस करो यारो, बहुत हमने औरतें देखी, बड़े रंग बिरंगे खाने खाए, मगर मैं तुम्हें बताता हूं कि हकीकी लज्जत, असली सुकून क्या होता है। कल मुझे बड़ा खुल के पखाना आया, ना पूछो कैसा सुकून मिला। ऐसा सुकून मैंने जिंदगी में नहीं पाया था। इन तीनों लोगों को गौर से देखो, गौर से सुनो। ये तीन लोग नहीं बोल रहे, तीन रंग की ख्वाहिशें बोल रही हैं। ये ख्वाहिशों में रंगी अनाएं बोल रही हैं। नौजवानों की सारी लज्जत, सुकून महबूब या महबूबा से जुड़ी है। महबूब को पाने की ख्वाहिश का रंग चढ़ा है। 40 साल की उम्र में जिनसी तलब मांद पड़ जाती है और खाने पीने की तलब बढ़ जाती है। इसलिए अक्सर लोगों को तुमने देखा होगा कि वो इस उम्र में मोटापे की तरफ माइल हो जाते हैं। खाने पीने की ख्वाहिश का अब रंग चढ़ा है, और जब उम्र का आखिरी हिस्सा आता है तो सबसे बड़ी राहत रह जाती है यही कि बस आसानी से कज़ाए हाजत हो जाए। हर उम्र की अपनी ख्वाहिशें हैं, हर उम्र की ख्वाहिशों के अपने रंग हैं, और इन्हीं सारी ख्वाहिशों के मजमूए को तुम अपना आप कह लेते हो। कभी सोचा है तुमने कि एक पल भी तुम ख्वाहिशों से आज़ाद नहीं होते? और जिनकी ख्वाहिशें पूरी हो जाती हैं, या जिनको लग जाता है कि उनकी ख्वाहिशें अब पूरी होने से रहीं, तो वो कहते हैं कि बस खुदा को पाने की ख्वाहिश है। वो खुदा को भी पाना चाहते हैं, मगर उसी मीडियम में रहते हुए कि जिस मीडियम से उन्होंने दुनिया को जिया होता है। वो ये नहीं समझ रहे होते कि जिस्म के खुलियों को जिस्म होने के लिए बस वो पर्दा उतार फेंकना है, कि जिस पर्दे को वो अपना आप मान कर बैठे हुए हैं। वो पहले ही जिस्म का हिस्सा हैं। अब अगर उसको पाना है तो ख्वाहिश का लिबादा बस उतार कर फेंकना है। मगर तुम उसको भी पाने के लिए उसको कोई चीज़ बनाते हो, कोई ऐसी चीज़ जिसकी तुम ख्वाहिश कर सको, क्योंकि अना को पता है कि वो ख्वाहिश तख्लीक करती रहेगी तो जिंदा रहेगी, वरना मिट जाएगी। वो इनलाइटनमेंट को भी ख्वाहिश बनाकर सामने रख देती है कि ये बंदा तो हाथ से जा रहा है, इसे कैसे काबू करें। अना ऐसे ही काम करती है, ख्वाहिशों की धुंध तले जीती है। होने की सादगी तो अना की मौत बन जाती है, क्योंकि सादगी है क्या? कभी और क्या सादगी पर? सादगी और कुछ नहीं, बस ख्वाहिशों का महदूद हो जाना। सारे नबी, सारे बेदार नफूस ख्वाहिश से खबरदार करते रहे हैं, मगर तुम क्या करते हो कि नबियों, बेदार रूहों को भी अपनी ख्वाहिश के सांचे में फिट कर लेते हो। ख्वाहिश से ऊपर नहीं उठते, अपनी रूह के मुतालबात को भी ख्वाहिश की पाताल तक गिरा लेते हो। खुदा है जिंदगी और जिंदगी है इस पल, ख्वाहिश है दूर और कहीं और। जब तुम ख्वाहिश के पीछे चलते हो तो असल में तुम जिंदगी से भागते हो, खुदा से भागते हो। ख्वाहिश और इनलाइटनमेंट कभी एक जगह जमा नहीं हो सकते, क्योंकि इनलाइटनमेंट है इसी लम्हे में हो जाना, और ख्वाहिश है हमेशा आगे के किसी लम्हे में। ख्वाहिश होती है दूर, खुदा है शाहरग से भी ज्यादा करीब। ख्वाहिश है मुस्तकबिल में, खुदा है इस पल में। इसलिए जो गुरु होता है उसके बुनियादी काम होते हैं, एक वो मुरीद को ख्वाहिश से आज़ाद करे, और दूसरा वो सालिक को उसके जाने से आज़ाद करे, क्योंकि जो आप जानते हैं वो आपकी ऐनक बन जाता है। फिर आप जो भी देखते हैं वो हकीकत नहीं होती, बल्कि आपकी ऐनक के मुताबिक जो हकीकत नज़र आए बस वही हकीकत रह जाती है। हत्ता के गुरु की अपने मुरीद के हवाले से ये तक कोशिश होती है कि वो उससे जो जाने उसको भी भूल जाए, क्योंकि किसी और के जाने से वो उसको नहीं जान सकता कि जो जानने के काबिल है। याद रखना, खुदा
किसी और की आंख से नहीं देखा जा सकता। खुदा को तो बस तुम्हारी अपनी ही आंख देख सकती है। सूफी की दुनिया और दुनियादार की दुनिया एक होने के बावजूद मुख्तलिफ हो जाती है। आम इंसान हवास की दुनिया में रहता है, उसका सारा इल्म हवास से हासिल शुदा होता है। आंखें देखती है, जो चीज़ भी वो देखती है उनका एक लेबल इधर उधर से कान सुनता है और वो दिमाग में स्टोर हो जाता है। एक चीज़ की तस्वीर और उस चीज़ से मुताल्लिक नाम। ये है मादे की दुनिया। मगर मादे की ये दुनिया जिस बर्तन में वाक़े हो रही है वो है खला, वो है खामोशी। वो खला जिसमें चीज़ें मौजूद हैं, वो खामोशी जिसमें लफ्ज़ उभर कर कोई मानी बनाते हैं और दिमाग स्टोर करता है। जो हतमी हकीकत को देखना चाहता है, जो अल्टीमेट रियलिटी को पाना चाहता है, वो हवास की दुनिया में रहता ज़रूर है, उसको जीता ज़रूर है, मगर उसका कम्युनिकेशन उस दुनिया से भी रहता है कि जो हवास की दुनिया से मावरा है। वो दीवार पर लगी पेंटिंग को ही नहीं, दीवार को भी जान रहा होता है। एक दीवार पर तस्वीर लगी हो और कोई तुमसे पूछे, इशारा करके कहे कि सामने तुम्हें क्या नजर आ रहा है, तो तुम क्या कहोगे? तुम कहोगे एक तस्वीर। सूफी कहेगा एक दीवार जिस पर पेंटिंग भी लगी है। कुल हकीकत और हमारी जुज़वी हकीकत का यही फर्क है। एक अना की दुनिया है और एक सेल्फ की दुनिया है। जब अना मजबूत होती है तो हतमी हकीकत कमज़ोर होती जाती है, और जब सेल्फ होता है मजबूत, बीइंग से राब्ता होता है, तो हकीकत होती है ताकतवर। या इसको यूं कहें कि अना जितनी तवाना होती है, खुदा से दूरी उतनी लामहदूद होती जाती है, और जहां अना मिट जाती है वहां सिर्फ रह ही वही जाता है। इसी को सूफी कहते हैं ला मौजूद इल्लल्लाह। इसको एक और अंदाज से समझने की कोशिश करो। जब बारिश होती है तो वो पहाड़ों की चोटियों पर भी बरसती है और वादियों में भी बरसती है, मगर पहाड़ पानी से एक तरह से महरूम ही रह जाते हैं, क्योंकि वो पहले ही भरे होने का सराब पाल के खड़े होते हैं, जबकि वादी पानी से भरकर झील में ढल जाती है, क्योंकि वो खुद को खाली रखती है। जब आप अनाज से भरे होते हैं, जब आप ईगो से फिल होते हैं, मैं से लबालब भर जाते हैं, तो हतमी हक सामने होने के बावजूद भी नज़र में नहीं रहता। लेकिन जब आप खाली हो जाते हैं तो हतमी हकीकत आकर आपको भर देती है। बारिश चोटियों और वादियों में फ़र्क नहीं करती, बस अगले की कैपेसिटी पर मुनहसर है कि कौन पहाड़ है, कौन वादी है, कौन खुद को खाली रखने का फ़न जान गया और कौन खुद को भरा समझकर तन कर खड़ा है। हतमी हकीकत खुदा बस कुछ ख़ास लोगों पर खुद को जाहिर नहीं करता। खुदा बस सूफियों के सामने ही अपना जलवा नहीं दिखाता। हर इंसान के लिए वो एक ही जैसी खुली हकीकत है। फ़र्क बस इतना है कि कौन खाली है और किसने अना की ख्वाहिशों से भरे अपने दिमाग तले खुद को छुपा लिया है। बारिश पहाड़ की चोटी पर भी होती है, मगर चोटी खुद से ही इतनी भरी है कि वो कुछ और अपने अंदर समा ही नहीं सकती। इंसान भी अपनी मैं से, अपनी ईगो से, अपने आप से इतना भर गया है कि खुदा को भी अंदर नहीं समो सकता। इसमें कुछ और भरने की गुंजाइश ही नहीं।
حتیٰ کہ خدا کی بھی اس میں گنجائش نہیں۔ وہ خود سے اتنا معمور ہے کہ اس سے آگے دیکھ ہی نہیں پاتا۔ کبھی سوچتے ہو تم کہ تم کتنے مصروف ہو، ہر وقت کچھ کر رہے ہو، ہر وقت تمہارا دماغ کچھ سوچ رہا ہے، ہر وقت کسی خواہش کے تعاقب میں تم بھاگ رہے ہو، ہر وقت تم اکوپائیڈ ہو، مقبوضہ ہو خدا کے سمونے کے لیے، جس ایمپٹینس کی شرط ہے وہ خالی پن ہی کبھی تم میں پیدا نہیں ہوتا کہ خدا اس میں سما سکے۔ خدا سما جاتا ہے۔ کبھی تم نے اس بات کو نوٹس کیا کہ صوفی تمہاری زندگی کے تجربوں سے بھی اپنے لیے سبق نچوڑ لیتا ہے؟ جیسے پہاڑوں پر بارش ہوتی ہے مگر اس بارش کو بھی جھیل اپنے اندر سمو لیتی ہے۔ کیوں؟ کیونکہ تم وہاں ہوتے ہی نہیں ہو۔ اپنے تجربوں سے سبق لینے کے لیے بھی تم موجود نہیں ہو۔ تم بھی دوڑے ہو، صوفیوں فقیروں سے تو زیادہ ہی دوڑتے ہو، مگر کیوں اس سکون سے محروم ہو جو صوفی کو حاصل ہے، اس سٹلنس سے، اس سائلنس سے، اس پیس سے؟ اس لیے کہ تم زندگی کے اپنے تجربے سے ہی سبق لینے کو تیار نہیں ہو۔ کیا کبھی تم نے سبق لیا ہے اس حقیقت سے کہ تم بچپن سے منزلیں بنا رہے ہو، گول، اہداف، پرپس بنا رہے ہو؟ کبھی کھلونے خریدنے کے خواب تھے، کبھی سوچا کہ ڈگری مکمل ہو جائے تو زندگی مکمل ہو گئی، کبھی سوچا کہ محبوب یا محبوبہ مل جائے تو زندگی جنت ہو جائے، کبھی شادی میں تکمیل کو ڈھونڈا تو کبھی بچوں میں اور اس کے پیچھے بھاگے، کبھی نوکری میں اپنی ہر تشنگی کا علاج ڈھونڈا۔ یہ سارے تجربے کیا تمہیں یہ بتانے کے لیے کافی نہیں کہ تکمیل کہیں بھی مستقبل میں نہیں ہو سکتی؟ خواہش کے برتن کا کوئی پیندہ نہیں ہے۔ چیزوں میں اپنی تکمیل کو ڈھونڈنے کا سفر کبھی نہ ختم ہونے والا سفر ہے۔ وہی خلا جو بچپن میں تھا، وہی خلا اس وقت بھی رہا جب مرنے کے قریب آن پہنچے۔ کیوں زندگی کے تجربے تمہیں کچھ بھی سکھانے سے محروم رہے؟ زندگی کی نیچر کو بہت غور سے دیکھنا، ساری ترتیبیں تمہیں الٹ معلوم پڑیں گی۔ جو بھرا ہے وہ خالی رہ جاتا ہے، اور جو خالی ہے وہ بھر جاتا ہے۔ وادی کی ایک ہی خوبی ہوتی ہے کہ وہ خالی رہنے کا ہنر جان گئی ہے، اور پہاڑ کی چوٹی کی ایک ہی خامی ہے کہ وہ خود کو بھر کے بیٹھی ہے۔ صوفی اور دنیا دار بھی وادی اور جھیل جیسے ہیں۔ دنیا دار بھرا بیٹھا ہے، وہ فقیر کو خالی دیکھتا ہے اور اس پر ہنستا ہے۔ وہ فقیر جو خالی ہے، بالکل ایمپٹی، وہ اس کے بھرے ہونے کو دیکھتا ہے تو اس پر ہنستا ہے کہ کن کن چیزوں سے خود کو بھر کے بیٹھا ہے، اور کن کن چیزوں کو کس عظیم چیز کے بدلے بھر کے بیٹھا ہے۔ وہ اس گنجائش کو دنیا کے سرابوں سے بھر کے بیٹھا ہے کہ جس گنجائش میں خدا سما سکتا تھا۔ صوفی کے مذہب کی مثال ہے ایسا جیسے کوئی خالی گھڑا ہو، اور صوفی کہتا ہے کہ جس کو حقیقی مذہب کو پانا ہے اس کو اس گھڑے کو خالی رکھنا ہوگا، اس میں چیزوں کو بھرنے سے رکنا ہوگا، ہر قسم کی چیزوں کو اس گھڑے میں جمع کرنے سے باز رہنا ہوگا۔ ایسا نہیں کہ اس گھڑے میں دولت بھر لی تو خدا تک نہ جایا جا سکے گا، اس میں علم بھی بھر گیا تو بھی گھڑے میں گنجائش نہیں بچے گی۔ حتیٰ کہ ترک دنیا، تیاگ، سنیاس، صوفی بننے کی خواہش بھی بھر گئی تو سمجھو رکاوٹ کھڑی ہو گئی۔ کوئی بھی چیز جس کی خواہش ہوگی جاننا، وہ حق تک پہنچنے میں رکاوٹ ہوگی۔ گھڑا بس خالی ہی ہونا چاہیے، لیکن انسان کو غور سے دیکھو، وہ ہر وقت اس گھڑے کو بھرنے کی کوشش میں مگن ہے، اور گھڑا بھی ایسا ان لمیٹڈ ہے کہ اس میں خلا کے علاوہ کچھ بھی بھرنے کی کوشش کرو گے یہ کبھی نہیں بھرے گا۔
बिल गेट्स जितनी दौलत हो जाए, या हिटलर जैसी ताकत, या सिकंदर जैसी शाही, तब भी वो घड़ा नहीं भर सकता। तुम्हारी हस्ती के खाली घड़े को सिर्फ तुम्हारा खाली होना ही भर सकता है। और तुम्हारा खाली होना क्या है? खाली होना ये नहीं कि तुम्हारा घर ना हो, नौकरी ना हो, फैक्ट्री ना हो। खाली होने का मतलब ये है कि ये चीज़ें तुमको तय करने वाली ना हो। ये तुम्हारी मिल्कियतें हैं, तुम नहीं हो। तुम्हें एक गलत फहमी हो गई है कि जिंदगी इसलिए है ताकि तुम चीज़ों से भर सको। नहीं, जिंदगी इसलिए है कि तुम खाली होने का फन सीख लो। क्योंकि खाली होने का फन सीख लिया तो जब तुम मरोगे उस वक्त पता है क्या होगा? इसको ऐसे समझो कि तुम्हारे पास एक खाली घड़ा है, वो घड़ा टूट गया तो उसका खला कहाँ जाएगा? वो कुल खला का हिस्सा हो जाएगा। घड़े की दीवारें मिटती हैं, उसका खला नहीं मिटता। मौत के वक्त तुम्हारे साथ भी यही हो सकता है अगर तुम खुद को खाली करने का फन सीख जाओ। तुम्हारे जिस्म की घड़े की दीवारें मिट जाएंगी, मगर तुम्हारे अंदर वो खला जो खुदाई हिस्सा है वो कुल खला का दोबारा हिस्सा बन जाएगा। कतरा समंदर में गिरता है तो उसकी बस वो बाउंड्री वाल ही फना हो जाती है जिस बाउंड्री वाल ने उसे कतरे की शक्ल दे रखी थी। वरना कतरा नहीं मिटता, वो तो समंदर हो जाता है।